पिछला 24 घंटा में 1446 जने में कोरोना संक्रमण पुष्टि। सप्तरी ईटा भाटा में एक महिला की मृत्यु, 2 जने घायल। वीरगंज से सुरखेत जा रहल बस दुर्घटना, 9 जने घायल। माघ 15 गते तक विद्यालय बंद करके शिक्षा मंत्रालय के निर्णय। स्रोत ना खुलल 14.5 लाख रुपये सहित एक भारतीय नागरिक गिरफ्तार। अब बलात्कार आरोपी भारतीय नागरिक पकड़ाओ। नमस्कार। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। पिछला 24 घंटा में थप 1446 जने में कोरोना वायरस से संक्रमण पुष्टि भइल बाटे। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 8,965 जने के पीसीआर परीक्षण कैला पर 1357 जने आ 2,464 एंटीजेन परीक्षण कैला पर 89 जने करके 1446 जने में संक्रमण पुष्टि भइल बाटे। पिछला 24 घंटा में 2 जने की मृत्यु भइल बाटे त 255 जने संक्रमण मुक्त भइल बाटे। आज थपला संगे नेपाल में कोरोना संक्रमित के कुल संख्या 9,31,450 पुगल बाटे। ई संगे नेपाल में मृत्यु होखला के संख्या 11,604 पुगल बाटे त 8,14,485 जने संक्रमण मुक्त भइल बाटे। मंत्रालय के अनुसार अभी देश भर सक्रिय संक्रमित के संख्या 7,855 रहल बाटे। सप्तरी के रूपनी गांव पालिका 6 तिरहोता स्थित विशाल ईटा भट्टा में ईटा गिरला पर एक महिला के मृत्यु भइल बाटे त अन्य 2 जने गंभीर घायल भइल बाटे लोग। विशाल ईटा उद्योग में काम करे के क्रम में कांच ईटा अचानक गिरला पर 3 जने घायल भइला में 1 जने मजदूर के मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी दिले बाटे। मृत्यु होखला में सप्तरी के ही रूपनी गांव पालिका वार्ड नंबर 6 के 50 वर्षीय मजदूर जत्री देवी सरदार रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के डीएसपी एवं प्रवक्ता माधव प्रसाद काफले जानकारी दिले बानी। उनका अनुसार ई घटना में अग्निसायर कृष्ण सवरन गांव पालिका वार्ड नंबर 4 के 50 वर्षीय मगल सदा आ भारत के मधुबनी निवासी 40 वर्षीय रमेश कुमार लौदी गंभीर घायल भइल प्रहरी जानकारी दिले बाटे। इन्हें गंभीर घायल दोनों जने के हाल राजबिराज स्थित छिन्नमस्ता अस्पताल में इलाज हो रहल प्रहरी जानकारी दिले बाटे। मृतक के सब पोस्टमार्टम के खातिर अस्पताल में ही सब राखल गईल। अतः घटना के थप आवश्यक अनुसंधान कार्य हो रहल सप्तरी प्रहरी जानकारी दिले बा। 32 वर्षीय महिला के बलात्कार कैल आरोप में एक जने भारतीय नागरिक के प्रहरी पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव परवाला में मोहम्मद सहीम रहल बानी। सहीम काठमांडू नगर पालिका 21 जन सेवा लगन रहता आयल रहनी। वहाँ के उहे जगह में रहता आयल एक महिला के बलात्कार कैल खबर प्राप्त होने बाद महानगरीय प्रहरी वृत्त जन सेवा से खटल प्रहरी टोली पकड़ाव कैले बाटे। उनका विरुद्ध प्रहरी अनुसंधान शुरू कैले बा। पारसा जिला के संखो परसौनी परसा प्रहरी से अवैध रूप में लगावल गईल गांजा खेती फड़ानी तथा नष्ट कैले बाटे। जिला प्रहरी कार्यालय परसा से अभियान के ही रूप में संचालन कैल पिछला के दिन में भीतरी गांव सब में कईयों बीघा में लुका छिपा के लगावल गईल अवैध गांजा खेती फड़ानी तथा नष्ट करत आइल बाटे। प्रभावकारी रूप में आगाड़ी बढ़ावत हुए अभियान अंतर्गत परसा के संखो परसौनी वार्ड नंबर 1 रेंज और रहा में लगावल गईल इलाका प्रहरी कार्यालय पटेरवा सुगौली आ इलाका प्रहरी कार्यालय एकटंगा के संयुक्त प्रहरी टोली से नष्ट कल गईल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय पटेरवा सुगौली के प्रहरी निरीक्षक राम काजी थापा के कमांड में खटल प्रहरी टोली से रेंज और रहा स्थित 4 काठा में लगावल गईल अवैध गांजा फड़ानी तथा नष्ट करके प्रहरी निरीक्षक थापा बतौले बानी। 12 के जीतपुर सिमरा उप महानगर पालिका वार्ड नंबर 21 अमलेशगंज स्थित इलाका प्रहरी कार्यालय भारी मात्रा में काठ बरामद कैले बाटे। उक्त प्रहरी कार्यालय से खटल प्रहरी टोली से कल रात 1 बजे गुड्डू पुल नजीक पूर्व पश्चिम लोक मार्ग के नजीक में महिला मिलन सामुदायिक वन से सखुआ के काठ लियावत रहल कह के गोप्य सूचना के बाद काठ बरामद करे में सफल भइल बाटे। कार्यालय के प्रहरी नायब निरीक्षक कमांड में खटल टोली द्वारा 5 फीट लंबाई 1 फीट चौड़ाई भइल 12 पीस सखुआ के फैंटा बरामद करके कार्यालय के सुरक्षा में राखल गईल आ तस्कर सब फरार भइल अमलेशगंज प्रहरी जानकारी दिले बा। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत दांग देवखुरी में बस दुर्घटना भइले पर 9 जन यात्रु घायल भइल बानी। वीरगंज से सुरखेत जा रहल ना 5ख206 नंबर के बस आज सवेरे 3:30 बजे को राप्ती गांव पालिका वार्ड नंबर 5 दोलही
नदी नजीक दुर्घटना भइल बाटे। दुर्घटना में 9 जने यात्रु घायल भइल इलाका प्रहरी कार्यालय भालूबांग जानकारी दिले बाटे। घायल सबके लम्ही में प्राथमिक उपचार करके थप इलाज के खातिर बांके के नेपालगंज भेजल गई प्रहरी जानकारी दिले बाटे। बस दुर्घटना के कारण खुलल नइखे, लेकिन तेज गति के कारण बस दुर्घटना भइल प्रारंभिक अनुमान रहल बा। आवेवाला माघ 15 गते तक विद्यालय बंद करके शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय निर्णय के बाटे। कोविड-19 संकट व्यवस्थापन समन्वय केंद्र CCMC से कईल सिफारिश के शिक्षा मंत्रालय में आज भइल छलफल में उक्त निर्णय कार्यान्वयन करे के निर्णय भइल शिक्षा मंत्रालय के सहसचिव एवं प्रवक्ता दीपक शर्मा बतैले बानी। काल बैठल CCMC के बैठक से कोरोना जोखिम बढ़त गईल से माघ 15 गते तक विद्यालय बंद करके सिफारिश कइले रहे। वीरगंज के इनरवा नाका होके ओहर दोहर करे वाला एंटीजन परीक्षण हो रहल बाटे। अभी तक 50 जने से ज़्यादा में कोरोना संक्रमण पुष्टि हो चुकल बाटे। ऐसा ही संख्या दिन दिन ज़्यादा बढ़ रहल भी बाटे। इससे पहले भारतीय नागरिक के मात्र संक्रमण पुष्टि होखे वाला कैला में 2 दिन यानी वीरगंज के ही नागरिक में समेत संक्रमण देखला बाद जोखिम बढ़ल बाटे। 14 वर्ष से 50 वर्ष उमेर समूह के व्यक्ति सब में अभी तक संक्रमण पुष्टि भइल बाटे। अधिकांश संक्रमित सब में लक्षण देखल गईल नइखे त कुछ में सामान्य खोखी देखल गईल बाटे। स्रोत ना खुलल 14.5 लाख रुपया सहित रौतहट से एक जने भारतीय नागरिक पकड़ाऊ पड़ल बानी। पकड़ाऊ पड़े वाला में भारतीय बिहार राज्य से के पूर्वी चंपारण तिलहरा 7 रहे वाला 39 वर्षीय संजय कुमार जायसवाल रहल बानी। भारत से BR05 AG 8056 नंबर के अपाची मोटरसाइकिल में नेपाल प्रवेश कर रहल वरीय सशस्त्र प्रहरी उनका के पकड़ाऊ कइले बाटे। काल दोपहरिया 3:45 बजे के समय में रौतहट के प्रवाह नगर पालिका एक स्थित से जायसवाल के नियंत्रण में लिहल सशस्त्र प्रहरी प्रदेश नंबर 2 प्रमुख DIG गणेश से ठाड़ा मगर से जानकारी करावल गई बाटे। उनका अनुसार चेक जांच करे के क्रम में जायसवाल से मोटरसाइकिल के सीट के नीचे आज शरीर के विभिन्न भाग में लुका के राखल 14,50,000 रुपया स्रोत ना खुलल नेपाली रुपया बरामद भइल बाटे। पकड़ाऊ पड़ल जायसवाल ऊपर थप अनुसंधान हो रहल सशस्त्र प्रहरी जानकारी दिले बा। विभिन्न समय में भइल मधेश आंदोलन के क्रम में शहादत प्राप्त कईल शहीद परिवार के प्रदेश 2 सरकार 3 लाख रुपया उपलब्ध कराए वाला भइल बाटे। आवेवाला माघ 5 गते प्रदेश सरकार से मनावल जाए वाला बलिदानी दिवस में शहीद परिवार के जनहित 3 लाख के दर से उपलब्ध कराए वाला भइल बाटे। मधेश आंदोलन में शहीद भइल 57 जने के परिवार के 3 लाख के दर से प्रदान करल जाए वाला प्रदेश सरकार के प्रवक्ता समेत रहल अर्थ मंत्री शैलेंद्र शाह जानकारी दिले बानी। आज नेपाल पत्रकार महासंघ शाखा सप्तरी से आयोजना कल लोकेन्द्र स्मृति दिवस कार्यक्रम के संबोधन करत मंत्री शाह आय आर्जन में सहयोग पहुंचाए के उद्देश्य से ई रकम प्रदान करे के बताल गई बाटे। प्रदेश सरकार से मधेश आंदोलन में घायल भइल सबके भी रकम प्रदान करे के मंत्री शाह बतानी। वहाँ के घायल सबके अवस्था देख के 25,000 से लेके 3 लाख तक प्रदान करे के प्रदेश सरकार के निर्णय भइल जानकारी दिले बानी। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के विगिन न्यूनतम तापक्रम 20 डिग्री सेल्सियस रहल बा। आज सवेरे 15 दोपहर 25 डिग्री सेल्सियस रहल है। आज रात में 18 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कयल गेल बा। ऐसे आज सवेरे 6:56 में बेर उगल है तो संझिया 5:30 में बेर डूबल बा। आज की खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। पिछला 24 घंटा में 14 से 46 जने में कोरोना संक्रमण पुष्टि। सप्तरी के ईटा भाटा में एक महिला की मृत्यु, 2 जने घायल। वीरगंज से सुर्खेत जा रहल बस दुर्घटना, 9 जने घायल। माघ 15 गते तक विद्यालय बंद करके शिक्षा मंत्रालय के निर्णय। स्रोत ना खुलल 14.5 लाख रुपये सहित एक भारतीय नागरिक पकड़ाऊ। आ बलात्कार के आरोप में भी एक भारतीय नागरिक काठमांडू से पकड़ायल। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही हमारे पात्र पर दुनिया भर के साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।